बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सब खां पहिरियों त मां अल्लाह जो नबी पाक मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शुक्रगुज़ार आहियां। पंहिंजी पार्टी जी क़यादत बिलावल साहब, आसिफ ज़रदारी साहब, अदी फ़रियाल साहिबा ऐं मुंहिंजा पार्टी जा जेके बि सीनियर आहिनि सभिनी निहायती शुक्रगुज़ार आहियां। ऐं मां पंहिंजे पार्टी जे शिकारपुर डिस्ट्रिक्ट जे पार्टी उहिदेदारनि वर्करनि ऐं तुंहिंजे अवाम जो बि शुक्रगुज़ार आहियां जंहिं दुआयूं कयूं मुंहिंजे लाइ। जेकी मुंहिंजी पार्टी क़यादत मां ते ज़िम्मेवारी रखी आहे, असां इंशाअल्लाह कोशिशि कंदासीं त जीअं असांजे शहीद वालिद हमेशह हिन ज़िले जी हिन सूबे जी ख़िदमत कई ऐं असां खानपुर जा बि असांजा ॿाहिरि आहिनि, उहे बि अखियुनि ते, पर असां हमेशह बिना ज़ात पात ऐं बिना कंहिं तक जे आवाम जी ख़िदमत कई आहे। असांजो ख़ानदान हमेशह हिकु नए तक तां इलेक्शन विढ़ंदो आहे ऐं सिंध जे अवाम असांजे शिकारपुर ज़िले जे अवाम हमेशह नए तक ताईं कामयाबु कयो आहे। हाणे बि पार्टी जेकी असांखे ज़िम्मेवारी ॾिनी आहे, मां पंहिंजे पार्टी जे उहिदेदारनि ऐं वर्करनि सां गॾिजी करे शिकारपुर ज़िले जे अवाम जी पूरी ख़िदमत कंदो, उहो बि जल्दी बहितर थी वेंदो। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।